नमस्कार, मैं संजू सिंह लोक गायिका। बाढ़ जैसी दैवीय आपदा एवं कोरोना जैसी महामारी के कारण लाखों लोग रोड पर भूखे प्यासे जीवन यापन करने को मजबूर हैं, लेकिन उनकी सुध लेने के लिए कोई नहीं पहुंचा। सभी नेता अपने अपने घरों में दुबके रहे, परंतु चुनावी मौसम आते ही नेताजी लोग किस प्रकार जनता के बीच जा कर के हमदर्दी जता रहे हैं, लोगों से मिल रहे हैं, मेरे इस गीत के माध्यम से सुने, जिसे लिखा है श्री वीके सिंह जी ने। आग लागे बाढ़ आवे नहीं अइले नेताजी, आग लागे बाढ़ आवे नहीं अइले नेताजी, आवते चुनाव देख आई गइले नेताजी, आवते चुनाव देख आई गइले नेताजी। आग लागे बाढ़ आवे नहीं अइले नेताजी, आग लागे बाढ़ आवे नहीं अइले नेताजी, आवते चुनाव देख आई गइले नेताजी, आवते चुनाव देख आई गइले नेताजी। अरे जनता के भीड़ देखी लगलन ह फेंके, राजनीति आग पर रोटी लगलन सेके। जनता के भीड़ देखी लगलन ह फेंके, राजनीति आग पर रोटी लगलन सेके। घरे घरे जाई जाई के जुड़े लगलन नेताजी, घरे घरे जाई जाई जुड़े लगलन नेताजी। आ जनता के प्यार देखी उड़े लगलन नेताजी, जनता के प्यार देखी उड़े लगलन नेताजी। अरे आवते चुनाव देख आई गइलन नेताजी। तो फिर का भइल, जगह जगह गौवा में कीचड़ रहे भरल। जब बाढ़ आके पानी उतर गई रहे तो जगह जगह जो गड्ढा रहे ओकरा में कीचड़ भरल रहे, नेताजी के नज़र ना पड़ल। अरे जगह जगह गौवा में कीचड़ रहे भरल, लंबी लंबी फेंकत खानी नजर नहीं पड़ल। जगह जगह गौवा में कीचड़ रहे भरल, लंबी लंबी फेंकत खानी नजर नहीं पड़ल। गइल गाड़ा हमें गोड़ बिछी लाई गइले नेताजी, गइल गाड़ा हमें गोड़ बिछी लाई गइले नेताजी। जनता के हुटिंग से लजाई गइले नेताजी, जनता के हुटिंग से लजाई गइले नेताजी। गाड़ी में चढ़ के पराई गइले नेताजी, आवते चुनाव देख आई गइले नेताजी, आवते चुनाव देख आई गइले नेताजी। दोस्तों, मेरा YouTube चैनल है संजू सिंह के नाम से, आप लोग उसको सब्सक्राइब कीजिए, लाइक शेयर कमेंट कीजिए। और मैं इंस्टाग्राम, ट्विटर और फेसबुक पर संजू सिंह फोक सिंगर के नाम से हूँ, आप लोग वहाँ पर मुझको फॉलो कीजिए, लाइक कीजिए। बहुत बहुत धन्यवाद।